जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे पीहू के जन्मदिन। अब जन्मदिन के होगे छोटे से तैयारी हो चुके हे और ओकर बाद तीनों बहिनी एक जगह आसन में बैठ चुके पैसा धरे बर और पूजा कराए बर। तब पूजा भी होगे हे चालू। सबसे पहले ओकर दादी पूजा करिस हे, ओकर बाद ओकर नाना। बस छोटे से तैयारी होए संगवारी हो, ज़्यादा नहीं, घरे घर के बस मनात हन। अउ ये करत हन हमन पूजा, ओकर बड़ी मम्मी बड़े पापा मन पूजा करिस हे, सब ओमन ला बर्थडे गिफ्ट दिस हे। अउ तीनों बहिनी मस्त मिल के पैसा गिन गिन के मिल बांट के रखे हे। अउ तीनों बहिनी एक साथ मस्त बैठे अउ पूजा करात हे अउ तीनों बहिनी खुश हे। ओकर बाद ओकर मामा ह अपन पूजा करते हुए अपन तीनों भांची सन थोड़ा सा मस्ती करिस हे। ओकर बाद लास्ट में ओकर दोनों बहिनी भी पूजा करिस हे। पूजा कराए के बाद एक जल गे मोमबत्ती, मोमबत्ती जले के बाद अब तीनों बहिनी मिलके काटत हे केक ला। केक ला काटे के बाद हो केक ला खवाया जाही पीहू ला। सब वारी वारी खवात हे। पीहू के हालत खराब हो चुके हे। पीहू के मुंह केक से पूरा भर चुके रहिस, त ओकर नाना केक खवा दिस, त नहीं खाओं कहा दिस, तब बोले पीहू खाइस ओकर मन रखे बर। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दूहू। आज के लिए बस इतना ही। ओके, बाय।